अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। प्रेम से बोला सरस्वती मैया की जय। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। गोपी कोहलम्बा सो भेली आइल पूजा सरस्वती मैया के आइल। गोपी कोहलम्बा सो भेली आइल पूजा सरस्वती मैया के आइल। तो खूब बाजता के डीजे सब नाचता यही जे खूब बाजता के डीजे सब नाचता यही जे हमर घर के ला करे जा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे प्रेम से बोला सरस्वती मैया की जय। सब घर को मैया आगे निये कबार हो विद्या के दाता माने गौआ जहार हो। प्रमोद उमे सब पूजिए हबार हो खूबे बाटाई पर सादिए हबार हो। सब घर को मैया आगे निये कबार हो विद्या के दाता माने गौआ जहार हो। प्रमोद उमे सब पूजिए हबार हो खूबे बाटाई पर सादिए हबार हो। माथे चंदन बा कोइले गोपी कोहलम बा धइले माथे चंदन बा कोइले गोपी कोहलम बा धइले इ त बाटे मोछ मुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। अनिल आनंद बाटे नुलो भर मर्देनी बाजी ना कोई नी हसबर। मुना अलबेला के मालूम बा खबर कोई भाषा न सब नाची हबर हबर। अनिल आनंद बाटे नुलो भर मर्देनी बाजी ना कोई नी हसबर। मुना अलबेला के मालूम बा खबर कोई भाषा न सब नाची हबर हबर। देख संजय बम मार करे हर दम देख संजय बम मार करे हर दम लेके साथ में झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। गोपी कोहलम्बा सो भेली आइल पूजा सरस्वती मैया के आइल। तो खूब बाजता के डीजे सब नाचता यही जे खूब बाजता के डीजे सब नाचता यही जे हमर घर के ला करे जा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी। छावड़ा सब भइल बाटे गुंडा सखी आ नाचे खाली लेही के झुंडा सखी।